बीजेडी फोकस रे संबलपुर जिलार लोकसभा और विधानसभा आसन। लोकसभा आसन बीजेडी सांगठनिक संपादक प्रणव प्रकाश दास निर्वाचन को ओह्लाइबा संभावना अधिक। बबी बापा स्वर्गत अशोक दास संबलपुर पुओ, तेणु संबलपुर लोकों सह बबी संपूर्ण परिचित बोली कहिसेंती रेढ़ाखोल विधायक तथा संबलपुर जिला सभापति रोहित पुजारी। तेणु संबलपुर लढ़िले जिलावासी दलर कर्मी और साधारण लोक बबी को ग्रहण करेंगे। रेकर्ड मार्जिन रे बबी दास विजयी हेबे बोली रोहित पुजारी दृढ़ोक्ति प्रकाश करिसेंती। बबी लढ़िले लोकसभा और विधानसभा भोट मार्जिन बढ़िबो। आखपाख निर्वाचन मंडली उपरे मध्य यार प्रभाव पड़िबो बोली रोहित आशा व्यक्त करिसेंती। संबलपुर जिला बीजेडी सभापति थिबा रोहित पुजारी वर्तमान रेढ़ाखोलरू विधायक अछंती। आसंता निर्वाचन रे से केउठारु लढ़िबे एवं संबलपुर रे प्रणवଙ୍କ प्रभाव कौन रहिबो से संपर्क में रोहित पुजारी सहित अधिक आलोचना करिसेंती आम संबलपुर सीनियर रिपोर्टर श्रवण कुमार पति। निर्वाचन को आउ बहुत कम समय रही तेरे वर्तमान ठू संबलपुर जिला बीजेडी सभापति तथा रेढ़ाखोल विधायक रोहित पुजारी बुलिबा आरंभ कले। घर घर जाउछंती लोकों सह आलोचना करछंती विभिन्न विषय को लेकर। तेबे एही भितरे समलेई प्रोजेक्ट मध्य माननीय मुख्यमंत्री द्वारा लोकार्पित होईछि। तेबे समलेई प्रोजेक्ट टी लोकों को केते आदृत करिवो, आगामी निर्वाचन रे यह केते विरोधी को समस्या सृष्टि करिवो से नै आसंतु सीधासळख आलोचना करिबा। आम सहित अछंती विधायक रोहित पुजारी। सर, निर्वाचन को बहुत कम समय, आपण भी दिन रात सबडे बोलुछंती। प्रथम कहतु सर, जो समलेई प्रोजेक्ट माननीय मुख्यमंत्री लोकार्पित करछंती वर्तमान बीजेडी को निर्वाचन रे केते फायदा देबो एवं विरोधी को केते प्रॉब्लम सृष्टि करे बोली भाबुछंती? देखंतु मु जति जानी माननीय मुख्यमंत्री नवीन पट्टनायक को से कौन सी जिनस निर्वाचन को आखि आगे रखी किसी करती नहीं एवं तांकर जो आस्था रही माँ समलेई प्रति एवं से जो आम पश्चिम ओडिशावासी को भल पाती से जानते आम पश्चिम ओडिशा एवं ओडिशार आराध्य देवी इष्ट देवी आमर माँ समलेश्वरी एवं आज माँ समलेश्वर भक्त खाली ओडिशा भितर नहीं ओडिशा बाहर मध्य अछंती। तो तांकर जो माँ समलेई प्रति आस्था संबलपुर जिलावासी संबलपुरवासी को जो भल पाइबा रही पश्चिम ओडिशावासी जो भल पाइबा अच्छी से आज गोटे जुगान्तकारी पदक्षेप नहीं समलेई प्रोजेक्ट माध्यम रे आमे निश्चिंत भाव रे आमे संबलपुर जिलावासी पश्चिम ओडिशावासी ओडिशावासी बहुत खुशी अछंती ए प्रकल्प द्वारा एवं आमे जहाँ भी करिथाउ विकास को माननीय मुख्यमंत्री सब आधार करिकी लोकंकर किभली मंगल हम लोकंकर किभली भल हम एटा ही चिंता करी सब विभिन्न कार्यक्रम हाथ को नहीं थांती। तो सेठी कौनसी मो जाने से राजनीतिक उद्देश्य नहीं किंतु एटा भी सत कथा जे माननीय मुख्यमंत्री नवीन पट्टनायक को ओडिशावासी सब भल पाई आछंती पश्चिम ओडिशावासी भल पाई आछंती ताकर आस्था रही माननीय मुख्यमंत्री नेतृत्व प्रति और मु जहाँ देखुची षष्ठ थर पर माननीय मुख्यमंत्री नवीन पट्टनायक ओडिशार मुख्यमंत्री हेबे और विजु जनता दल ओडिशार सरकार गठन करिवो। निश्चित आ गोटे कथा आपण बर्तमान संबलपुर उपर बेसी फोकस करछंती। तबे आगामी विधानसभा निर्वाचन रे कहि परबे कि आपण संबलपुर ही छिड़ा हेबे बोली? ना देखंतु मु पूरा संबलपुर जिला उपर फोकस करछि। मु तो जिला सभापति दायित्व तुलौछि। तो सेटा रेढ़ाखोल होता संबलपुर होता रेंगाली होता कुचिंडा होता सबुथे आम आम जो दायित्व निर्वाह करिया कथा सेटा आम करुचु एवं संबलपुर आप मैंने रोचंदी एते मते बेसी देखुचंदी संबलपुर बाकी माननीय मुख्यमंत्री नवीन पट्टनायक निष्पत्ति नेबे किए कोटू लड़िबो एवं आम समस्ते लागिचु हमर जे सांगठनिक संपादक बबी बाबू से भी बारंबार गस्त करुचंती आमर जे आमर लोकसभा निर्वाचन मंडल जे पर्यवेक्षक मानस मंगराज से भी बारंबार आसुचंती आमर सौभाग्य बाबू भी आसुचंती। तो आमर समस्त प्रयास गोटे दिगरे रही किभली भाव में तृणमूल स्तर आमर संगठन को आहरी मजबूत
ତ ରହିଛି ତାକୁ ଆହୁରି କେମିତି କ୍ରିୟାଶୀଳ କରିକି ଆମେ ଯେଉଁ ଆମର ଏଇଟା ହେଉଛି 400 ମିଟର ଦୌଡ଼ ଆଉ 100 ମିଟର ବାକି ରହିଲା ଆଉ 2 ମାସ ରହିଲା ନିର୍ବାଚନ ତ ଆମେ ଯେଉଁ ଆମର ଯେଉଁ ଶେଷ ଯେଉଁ ସ୍ପିଡ୍ ଧରିବା କଥା ଆମେ ସେ ଦିଗରେ ଆମେ ଧରିଛୁ ଏବଂ ବହୁତ ଜଲ୍ଦି ଆମର ବବି ବାବୁ ଆସୁଛନ୍ତି ତାଙ୍କର ବିଭିନ୍ନ ଜୋନ୍ରେ ବି ମଧ୍ୟ ସାଂଗଠନିକ ସଭା ସବୁ ରହିଛି ନିରନ୍ତର ସେ ବି ଆସୁଛନ୍ତି ମାନ୍ୟବର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ବି ଆସିଥିଲେ ଆମର 5T ଅଧ୍ୟକ୍ଷ ବିକେ ପାଣ୍ଡିଆନ ଆଜ୍ଞା ବି ଆପଣ ଦେଖିଲେଣି ମାସେ ଭିତରେ 2 ଥର ଆସିଗଲେଣି ତ ସମସ୍ତେ ଆସୁଛନ୍ତି ଏବଂ ଯାହା ଆମେ ଦେଖୁଛୁ ଆକୁ ଏଥିରେ କିଛି ଦ୍ୱିମତ ନାହିଁ ଯେ ଆମେ 4ଟା ଯାକ ବିଧାନସଭା ସିଟ୍ ଏବଂ ସାଂସଦ ସିଟ୍ ସମ୍ବଲପୁର ଜିଲ୍ଲାରେ ଆମେ ଜିତିକି ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଜିତିବୁ ଏବଂ ମାନନୀୟ ମୁଖ୍ୟ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କୁ ହାତ ମୁଠାକୁ ଟାଣ କରିବୁ ଯେମିତି ଆପଣ କହିଲେ ସାଂସଦ ସିଟ୍ ଜିତିବ ଗତ ଥର ବିଜେପି 2019ରେ ଏଠି ନିର୍ବାଚନ ଜିତିଥିଲେ କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯେତେବେଳେ କିଛି ଦିନ ପୂର୍ବରୁ ପ୍ରଣବ ଦାସ ଯେତେବେଳେ ଆସିଥିଲେ ସେ ସ୍ପଷ୍ଟ କହିଥିଲେ ଯେ ଯଦି ମାନ୍ୟବର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କହିବେ ତାହେଲେ ମୁଁ ଏଠାରୁ ପ୍ରାର୍ଥୀ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ହେବି ତ ଗୋଟେ ବିଗ୍ ଫାଇଟ୍ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ କି ଗୋଟେ ପଟେ ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ପ୍ରଧାନ ଏବଂ ଗୋଟେ ପଟେ ପ୍ରଣବ ଦାସ ମୁଁ ବିଜେପି ଦଳରୁ କିଏ ଟିକେଟ୍ ପାଇବ ମୁଁ ତ କହିପାରିବିନି ଏବଂ ବିଜେଡି ଦଳରେ ବି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମାନନୀୟ ମୁଖ୍ୟ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ହିଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବେ କିନ୍ତୁ ମୁଁ ଯାହା ଦେଖୁଛି ଯଦି ବବି ବାବୁ ହେଉଛନ୍ତି ସ୍ୱର୍ଗତ ଅଶୋକ ଦାସଙ୍କ ପୁଅ ଏବଂ ସ୍ୱର୍ଗତ ଅଶୋକ ଦାସ ତାଙ୍କର ପାଠପଢ଼ାଠୁ ଆରମ୍ଭ କରି ତାଙ୍କର ଏଇଠୁ ସମ୍ବଲପୁରର ପୁଅ କହିଲେ ଭୁଲ ହେବ ନାହିଁ ତ ତାଙ୍କର ଏଇଠି ଘରେ ଘରେ ସ୍ୱର୍ଗତ ଅଶୋକ ଦାସକୁ ସମସ୍ତେ ଚିହ୍ନିଛନ୍ତି ଜାଣିଛନ୍ତି ପରିବାର ସହିତ ଜଡ଼ିତ ରହିଛନ୍ତି ତ ଯଦି ବବି ବାବୁ ଏଇଠୁ ଲଢ଼ିବେ ମାନେ ତାଙ୍କୁ ଆମର ସମ୍ବଲପୁର ଜିଲ୍ଲାବାସୀ ସମ୍ବଲପୁର MP ଯେଉଁ ସେଗମେଣ୍ଟ ରହିଛି ସମସ୍ତେ ତାଙ୍କୁ ବହୁତ ଖୁସିର ସହିତ ଏବଂ ବହୁତ ଜୋଶର ସହିତ ସମସ୍ତେ ଆମ କର୍ମୀମାନେ ଗ୍ରହଣ କରିବେ ସାଧାରଣ ଲୋକ ବି ଗ୍ରହଣ କରିବେ ଏବଂ ମୁଁ ଯାହା ଭାବୁଛି ଗୋଟେ ରେକର୍ଡ ମାର୍ଜିନରେ ଆମର ବବି ବାବୁ ଏଠୁ ଜୟଯୁକ୍ତ ହେବେ ପ୍ରଣବ ପ୍ରକାଶ ଦାସ ଏଠୁ ନିଶ୍ଚିତ ଜୟଯୁକ୍ତ ହେବେ କାହିଁକି ସେ ସାଂଗଠନିକ ଦକ୍ଷତା ବି ତାଙ୍କ ଭିତରେ ସବୁଠୁ ବେଶୀ ରହିଛି କାରଣ ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କୁ ମାନନୀୟ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଆମର ଦଳର ମୁଖ୍ୟ ସଂଗଠକ ଭାବରେ ସାଂଗଠନିକ ସମ୍ପାଦକର ଦାୟିତ୍ୱ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ଦେଇଛନ୍ତି ତ ଆମେ ସମସ୍ତେ ସ୍ୱାଗତ କରିବୁ ଏବଂ ଆମେ ଜାଣିଛୁ ସେ ଲଢ଼ିବା ଦ୍ୱାରା ଆମର ଲୋକସଭାରେ ତ ଆମର ମାର୍ଜିନ୍ ବହୁତ ବଢ଼ିବ ତା ସହିତ ଆମର ଯେଉଁ 7ଟା ବିଧାନସଭା ସିଟ୍ ରହିଛି ତାର ମାର୍ଜିନ୍ ମଧ୍ୟ ବହୁତ ବଢ଼ିଯିବ ଏବଂ ତା ସହିତ ଆଖପାଖ ଯେତେ ଲୋକସଭା ସିଟ୍ ଏବଂ ବିଧାନସଭା ସିଟ୍ ଅଛି ତା ଉପରେ ବି ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ ଏବଂ ସେଗୁଡ଼ା ବି ସବୁ ଆମେ ଜୟଯୁକ୍ତ ହେବୁ ଯେଉଁ ସମ୍ବଲପୁରରେ ବର୍ତ୍ତମାନ ଯେମିତି ରେଙ୍ଗାଲି ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ହେଲା ଆପଣଙ୍କର ସମ୍ବଲପୁର ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ଏବଂ ଦେବଗଡ଼ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ 3ଟି ବର୍ତ୍ତମାନ ବିଜେପି ଅଛି ତ କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ପ୍ରଧାନ ତାକୁ ଦେଖିକରି ସମ୍ବଲପୁର ସଂସଦୀୟ କ୍ଷେତ୍ରରୁ ଲୋକସଭା ପ୍ରାର୍ଥୀ ହେବେ ବୋଲି ଚିନ୍ତା କରିଛନ୍ତି ନା ଆପଣଙ୍କର ଯେହେତୁ 4ଟି ବିଧାନସଭା ଜିତିଛନ୍ତି ତ ତାକୁ ନେଇକରି ବବି ଦାସ କିଛି ପ୍ଲାନ୍ କରିଛନ୍ତି ନା ମୁଁ ତ କହିପାରିବିନି ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ବାବୁ ନିଜ ଢେଙ୍କାନାଳ ସିଟ୍ ଛାଡ଼ିକି କାହିଁକି ସମ୍ବଲପୁର ମୁହାଁ ହେଉଛନ୍ତି ସେଟା ତ ମୁଁ ତାର ଉତ୍ତର ଦେଇପାରିବିନି ସେଟା ସେଇ ଉତ୍ତର ଦେଇପାରିବେ କିନ୍ତୁ ମୁଁ ଯାହା ଷ୍ଟଡି କରୁଛି ଯେତିକି ବୁଝିଛି ସେ ଜାଣିଛନ୍ତି ଏଠି ତାଙ୍କର ଯେଉଁ ସ୍ଥାନୀୟ ନେତୃତ୍ୱ ଅଛି ସମ୍ବଲପୁର ଜିଲ୍ଲାରେ ଯେଉଁ ସବୁ ନେତା ରହିଛନ୍ତି ତାଙ୍କ ଗୋଟେ ପ୍ରକାର ଲୋକଙ୍କ ପ୍ରତି ଲୋକଙ୍କର ତାଙ୍କର ଆଉ ଆସ୍ଥା ତାଙ୍କ ଉପରେ ନାହିଁ ଏବଂ ସେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ଏଠି ସେ ଗୁଜବ କରୁଛନ୍ତି କି ସେ ଲଢ଼ିବେ ବୋଲି ତା ଦ୍ୱାରା ତାଙ୍କର ସଂଗଠନ କାଳେ ଆଉ ଟିକେ ଠିକ୍ ହେଇଯିବ ସେଇ ଆଶାରେ ସେ ଏଠି ବୁଲାବୁଲି କରୁଛନ୍ତି ମୁଁ ଭାବୁଛି ବବିବାବୁ ଏଠୁ ଯଦି ସଂସଦୀୟ ପ୍ରାର୍ଥୀ ହେଲେ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଆମେ 7ଟି ସିଟ୍ ବିଜେଡି ଜିତିବା ବବି ବାବୁ ଆମର ଓଡ଼ିଶାର ଆମ ଦଳର ମୁଖ୍ୟ ନେତା ଏବଂ ସେ ସମ୍ବଲପୁର ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ଆଉ କୌଣସି ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ହଉ
जो लोकसभा निर्वाचन मंडल से लड़ले जययुक्त हेबे किंतु आमे चाहूँ संबलपुर से ठिया हेले निश्चिंत भाव में कहीं परिवार सहित संबलपुर जड़ित रही से बापा को आम झाड़पड़ा हो आमर संबलपुर पूरा समस्ते घरे घरे से बापा स्वर्गत अशोक दास परिचित समस्ते भल पाती तो से हिसाब से आम माटीर पुओ कहले भूल हम नहीं तो से लड़ले बहुत भोट्रे एटू जययुक्त हे से तो जययुक्त हे ता सहित जो ना कहली आखपाख पश्चिम ओडिशार सबू लोकसभा और विधानसभा सीट भी जययुक्त हम। संबलपुर वीडियोग्राफर धर्मेंद्र पट्टनायक श्रवण कुमार पति कलिंग टीवी।